डट जा ने, क्यों खाई पड़ा से खूंटा गेल, यो कोन पाटे। मसां ए काम निमड़्या से। ले, चाट और संभाल लियो। ले, सत्यानाशण, रोज नीरूं सूं, फेर भी मारण आवे से। चोखा बन तो गया, एकली ने घणा ही काम हो जा से। न्यू कोनी, अभी दोनों जणी माँ के गेल लाग गे ना, अर काम निमटवा द्यां। एकली ने दोफारा हो जा, ड्यूटी पे जांदे भी वार हो जा से। ले वा मधु तो कॉलेज में जा से, गुंजन का के करूं? ब्याही थ्याही ठाली रह से, उसने के काम है, गेला लागे करवा दे तो सारा काम टेम तै निमट जा। पर ना, बेरा ही कोनी, क्यां में तो बड़ी रह सवेरे पहली। हो गया, वो हो गया, इब तो आगे करूँगी, जाऊँगी, इतना लेट हो जाऊँगी, फिर सब सारे बड़बड़ करेंगे। हाँ, सब सही है बाबू। तो आड़े भी तो रहना पड़ेगा, मन्ने दोनों घर संभालने हैं बाबू। हाँ, तो आता रहूँगा बीच बीच में, आण तो लाग रहा। इब रोज उड़े बैठा रहूँगा तो फिर आड़े कौन संभालेगा? ठीक से, मैं दिवा दूँगा आके दवाई। कोई ना, ध्यान राखियो अपना। ठीक, मैं जाऊँ हूँ, वार हो है, ड्यूटी पे जाना है मन्ने। ठीक। जी भाई। किसका फोन था? बाबू का था। क्या कहते हैं? मन्ने न्यू बोल्या, ठंड हो रही है, तबीयत थोड़ी खराब से, पर हाँ, कोई ना, दवाई दुवाई ले ले, मैं आके दिखा ल्याऊँगा डॉक्टर के। उड़े ना थे आपां, जब तो बाबू कोई प्रॉब्लम ना आई, अड़े एक दिन ना आए नहीं होया और उनका प्रॉब्लम होगी। अरे तो के हो गया यार, जाड्डा एकदम बढ़ गया, और ऊँ भी बूढ़ा शरीर हो रहा है, हारी बीमारी का बेरा लाग गया कब आ जाए। तो फिर बाप घरां जाओगे? अरे इब्बे ना जाऊँ घरां, दो चार दिन में जाऊँगा, कह तो दी बाबू ताई कि मैं डॉक्टर धोरे फोन कर दूँगा, वो घरां जाके दवाई दे देगा बाबू ने। ठीक से, तो फिर लो अपना बैग। ले। जाड़े भी कितने काढ़ ले, जब्बा हो जाए कि माँ भाई, कितने काढ़ां। बाबू। हाँ बेटी। मैं न्यू कहूँ थी, कॉलेज में जाऊँ मैं, भाड़ा दे दे ना मन्ने। अरे बेटी, तन्ने खूब बेरा है, तेरी माँ मेरे धोरे कोई अठन्नी छोड़े से, गोज्यां का झाड़ा ले ले से घर में बड़ते। अपनी माँ धोरे मांगे। ओहो बाबू, थोड़े बहुत तो रुपये राख्या कर धोरे। ए बेटी, मैं तो घणे बहुत राख ल्यूं, वा छोड़े भी मेरे धोरे। तो इब मैं भाड़ा किस पे लेऊं? माँ भी कोनी घरां। ए, वा डांगरां का करण जा री होगी घेर में, इब आ ज्या से, फिर उन्ने भी तो ड्यूटी जाना से तैयार होके। तो बाबू, मन्ने भी जाना कॉलेज में, वार होण लाग रही है, तू दे दे ना देख कर रुपये कड़े धरे हैं। चाल बेटी, मैं देखूं वा कड़े सी धरगी। चाल। आजा। अरे न्यू कर, किमे पैसे और ल्या के दे। अपने पीसे क्यों खर्च करण लाग रहे हो तुम? अरे तो और के, पड़ोसियां धोरे मांगण जावांगे के? आपां चाहवांगे तो अपने पीसे खर्च करने पड़ेंगे। घर में बैंक रहा और फिर भी हम अपना खर्चा करांगे। घर में बैंक रहा? के मतलब? बुद्धू बहुत हो, आपको बात समझ में नहीं आती। अरे यार, तू सीधे सीधे बता यार, तू घुमावे बहुत से बातां ने। सीधी बात या है, माँ सारा खर्चा मधु के ऊपर ना करण लाग रही है, सारे रुपये उसे के ऊपर उड़ावे है। या बात तो ठीक है, पर मधु तो पढ़े है, उस ताईं तो दे देगी, मेरे ताईं क्यों देवेगी? न्यू कहेगी, तू तो नौकरी लाग रहा, तन्ने बेटा क्यां में चाहिए? हाँ, तो फिर के बात होगी, नौकरी लाग रहे हो तो? हक तो म्हारा भी है, मेरा भी हक बना उन पीसां में। अरे आप के सोचो हो कि माँ मधु के ऊपर पीसे लगाई जाएगी, हम कोन्या? अरे मैं भी चाहूँ हूँ माँ के रुपया हमने भी मिले, लेकिन या बात मैं थोड़ी कह सकूँ अपने मुंह तै, तू तो कह सके, तू तो बेटी है इसकी। हाँ, तो फिर आप तै मैं कित कहूँ कि रुपये माँ तै मांगो, मैं मांगूंगी। हाँ, जब तो मैं कहूँ हूँ, माँ ने भोळो चपळो के धीरे धीरे सारे रुपये झूट ले माँ के। हाँ, तो वो ही तो, आगे म्हारे रुपये म्हारे काम आओगे। हाँ, या हुई ना समझदारी की बात। और सुन, माँ इब आगे रिटायरमेंट भी तो आओगी, जब ल्याओगी घणे रुपये तो वे हाथ में आने जरूरी सै, कदे उस मौके ने चूक ज्या तो। आगे की बाद में सोचांगे। अरे प्लान तो इब तैयार करना पड़ेगा, जिद्दे तो बात बनेगी। ठीक सै, इब पहला खर्चा पाणी तो काढ़ ल्यां। माँ के चिपक कर रहा कर, जा इब तू ल्या दे जल्दी। ठीक सै, मैं लेके आऊँ। सही है, या साथ दिए गई ना, तो भगवान की दया तै पैसे की तो कोई कमी ना रहे। सासू के पैसे बरतण में मजा ही न्यारा आवे है। बाबू, आ जा। ए, आ गया बेटी। तेरी माँ भी पैसा के रोज ठिकाणे बदली करे सै, बड़ी मुश्किल तै पाए सै। ले दे। ले। इन तै के हुआ है? दे दे ना बाबू सारे, तड़कै फेर मांगूंगी भाड़ा। ए, ये घणे सै, वो आके मेरी खाल नै खींच लेगी। तो निमट लिए ना बाबू, दे दे मन्नै तो। ए, निमट लिया बेटी, वा निमटणी है, कै हो जाए फेर। मेरी माँ धोरै रुपया की कमी कोनी, जो तू देती आणी इतना हिचकण लाग रहा। ए, जा सूं मैं। ठीक सै, जा। ले, मैं कर ल्यूँ यार उन्हें, बड़ा रासा होया भाई, छोरी नै भी। ओहो, देश का काम करणा पड़े सै। एक आधी भैंस कम कर ले ना, सामणै ए कोनी काम, भाजम भाज रहूं सूं। अरे, जब थोड़ा बहुत कम कर लिया कर, आए पाछे देख लिया कर, तू भी चिपटी रह सै तड़के तड़के सूती उठ के। स्याणा, सवेरे आला काम तो सवेरे हो, इब सवेरे आला न्यार जे भैंसां नै सांझ नै गेरां, तो वे दूध देंगी के? वा छोरी कित सै? छोरी वा मधु तो स्कूल में गई सै, अर गुंजन आड़ै होगी किंघ ए ना। बेरा कोनी इन छोरियां का भी। यारी। हाँ माँ। बेटी, भीतर बड़ रही तू, मेरे गेल्यां चाल के ना थोड़ा बहुत काम करवा दे, मैं भी टाइम से ड्यूटी पे चली जाऊं। तो माँ, काम करणा थोड़ी ना नाटूं, उनकी रोटी सब्जी बनाण लागी थी, उन्हें ड्यूटी पे नहीं जाणा। मेरी भी बना दी के? आपकी बना दी। चोखा, रोटी तो बणी बणाई मिल जाए, मन्नै तो न्यू सोची अक जाके रोटी और बनाणी पड़ेगी। ना, बना दी मन्नै, इस बात तै तो बेफिक्र हो जा। बेटी, देखी, बड्डा शरीर हो रहा सै म्हारा, थोड़ा ध्यान राख्या कर अपनी माँ का, काम धंधे का, हैं? अर तू इब न्यू कर जा, क्यों लेट करे सै, हैं? यो काम धाम तो न्यू ही होता रहेगा। हाँ, हाथ बटाए तो के बेरा काम चाले जा, अर जे न्यू रह गए ना, तो मन्नै लाग्गै किसे दिन या नौकरी भी जाएगी मेरे हाथ तै। खतरे के निशान तै ऊपर आ ली तेरी नौकरी, इब ना छूटे। एक महीने पाछे रिटायरमेंट सै, कौन हटाओगा इब तन्नै? फेर भी स्याणा, टेम सिर चल्या जा ना ड्यूटी पे, उस बरगी होड़ ना होया करे। माँ, मन्नै कुछ रुपये चाहिए, थारा बेटे मांगो ना, ड्यूटी पे जाणा है। रुपये चाहिए हैं, ड्यूटी पे जाणा है, तो बेटी, बटेऊ भी तो नौकरी लाग रहा है। हाँ, तो माँ, उन धोरै रुपये खत्म हो गए। इब उननै थोड़ी ना बेरा था कि आड़ै रुकणा पड़ जाएगा। इब घरां थोड़ी ना रुपये लेण जागा। दे दे, ठीक कह सै, इब बटेऊ घरां लेण जागा? उड़ै धरे वे बीन के, आड़ै धरे वे बीन के, सिर पे धर के ले जाएंगे। इन्नै के तै सै। ओहो, वा बात ना है, मैं तो पूछूं थी अक रुपये क्यां में चाहगे? चाहण नै तो माँ के चाहिए था, बस ये किराए भाड़े खातर रुपये चाहिए थे। हे ठीक सै, भाड़ा जोगे तो मैं ले रही होंगी गोजी में। ले। बस 500 रुपये? तो भाड़ा का काम चल जाएगा बेटी। एक बात बता, बाहर जा सै, कोई यारा प्यारा मिल जा, माणस की जेब में भी पैसे होणे चाहिए, और दे दे। गोजी में तो स्याणा जितने हो इतने बरते जा, ले। बस। हाँ। ठीक सै, मैं दे आऊँ बाबू। हाँ, दे दे बेटी, दे दे। मैं न्यू कहूँ था, हाँ। वा मधु भी लेके गई है पैसे कॉलेज में। कित्ते दिए हैं? कित्ते दिए हैं? तेरी न्यारी न्यारी दुकान होया करे, वो पीपे के नीचे पागी। मन्नै तो स्याणा बिंदोलियां खातर धर राखे थे। चलो कोई बात नहीं, उन बिंदोलियां आळां नै कट्ठे ले आवां हां, तनख्वाह होगी जब दे देंगे, लेगी वा लेगी। इब जाऊँ मैं ड्यूटी पे। हाँ, ड्यूटी पे जा, और जाण तै पहले मन्नै एक गिलास पाणी दे जाइए, मैं तो पाणी ए पीण ताईं बड़ूं था भीतर। ठीक है, मेरे हाथ का पाणी पिए बिना तो शांति ए कोनी आवे। न्यू नहीं अक या लेट हो जाएगी। ले मधु, जिस चीज़ का इंतजार कर रहा था ना, ये तो वो भी पूरा हो गया। के मतलब? अरे, मेरा नंबर आ गया क्लर्क आली लिस्ट में। सच्ची? हाँ। या तो बहुत बढ़िया बात सै। बढ़िया बात तो इब तू घर नै बात करेगी अपने बारे में, जब होवेगी। पागल हो रहा के? किस तरियां करूँगी मैं या बात? अरे मेरी हिम्मत कोनी, मैं बाबू आगे जाके तेरे बारे में बता दूँ। यार, इब तो मैं सरकारी नौकरी भी लाग गया, इब के दिक्कत सै? तू बात तो करके देख घर का तै। दिक्कत नौकरी आली कोनी जनक, दिक्कत तो लव मैरिज आली है। घर के लव मैरिज खातर कदे भी कोनी मानने। एक ना एक दिन तो बतानी पड़ेगी। बात की बाद में देखी जाएगी, पहला मैं अपनी पढ़ाई पर ध्यान दे लूँ। ठीक सै, तेरी मर्जी है, जब बताओ जब बता दिए तू। हाँ, our new भी के तगाजा है, इब इतने बूढ़े थोड़ी हो गए आपां। सही कहो या बात तो। और जब थारे घर के और किते देखते पागे, जब के करेगी? न्यू किस तरह देख लेंगे मेरी मर्जी के खिलाफ? मैं हाँ भरूंगी, जब भी तो रिश्ते की बात होगी। अच्छा, ठीक सै तो। अच्छा, चलेंगे। 1000 रुपये दिए? तो फिर 1000 के कम सै? डेली 1500 रुपये मिलते रहेंगे ना, तो अपनी तनख्वाह बची की बची रहेगी, उसनै सेव कर लेंगे अर खर्चा पाणी लिकड़ता रहेगा। हाँ, या बात भी सही कह है, फ्री के तो 100 रुपये भी घणे हैं। अच्छा, किमे कह तो ना थी? कहवै तो के थी, बूझै थी, क्यां म्ह चाहिए रुपये। फिर मन्नै माँ तै कह दी, इब अगर आड़ै रहेगा तो खर्चा पाणी तो चाहिए, इब घरां थोड़ी ना लेण जागा। हाँ, न्यू तो मन्नै बेरा है, संभाल लेगी, दिमाग की पड़ी है न्यू तो तू। ठीक सै स्याणा, डेली ले लिया करै न्यू 1500 रुपये। अर इब जाओ आप ड्यूटी पै, वार होण लाग रही है। ठीक सै, ठीक सै, जाऊँ हूँ। न्यू मीठी बण के रहा कर, तू भी तेरा खर्चा पाणी ले लिया कर माँ पै। मेरी टेंशन ना ले, मैं अपने आप काढ ल्यूँ खर्चा पाणी। ठीक सै, मैं जाऊँ हूँ। ठीक सै। तो सांझ नै जल्दी आइयो। आए बेटी, तेरे कोर्स के कितने एक दिन और रह गए? बाबू, इब तो बस 2-3 महीने रह रहे हैं। ले चा। ठीक सै बेटी, तेरी पढ़ाई ते भी होए ना चीत। रोटी खा ली बेटी? खा ली माँ। चा लेगी? ना, मैं ना पीऊँ, थम पी लो। ले भाई, आज किमे शांति तै सांस आया सै, छुट्टी सै ना। एक बात बता, एक महीने पाछे कती कती छुट्टी ना हो जाएगी, शांति ए शांति सै। मन्नै लागै है फेर के शांति तै सांस लेण देगा, दो भैंस और बांधे पावैगा। बावली सै के, और भैंस क्यां नै बांधांगे? एक राखांगे अपनी पीण खाण की। हमनै के घणे धन में दब के मरणा सै, अच्छा तो रुपया मिल जाएगा रिटायरमेंट पे, अर पेंशन का आ जाएगा भतेरा हमनै। स्याणा, धन की बात कोनी, बात सै टाइम की। ठाली रह गई, यो कुकर कटेगा। इब तो ड्यूटी पे चली जाऊं सूं, बेरा ही कोनी पटै, दिन कद छिपै अर कद उगै सै, पर फेर दिन बड़े बड़े हो जाएंगे। जै या ए बात सै, तो म्हारे लेके तू डेयरी कर, लागी रही अपने सारा दिन। क्यों बेटी? हाँ बाबू। हाय माँ, एक बात तो सै, रिटायरमेंट पर फिर तो तू घणे रुपये लेके आओगी। हाँ बेटी, रुपये तो घणे आओगे, पर औखे बहुत जुड़े हैं। 25-30 साल हो गए मन्नै लागी नै, गोडली हो रही सूं। हाँ बेटी, तेरी माँ नै बहुत मेहनत करी सै, घर भी संभाला सै, नौकरी भी करी सै, बस एक जिम्मेदारी और रह रही सै, इन और पूरी कर द्यां। सही कहवै बेटी। देख स्याणा, गुंजन का तो आपणा सुथरी ढाल ब्याह कर दिया। अच्छा बटेऊ नौकरी लाग रहा सै, अर दादरी में प्लाट भी ले दिया, कोडे पे बसो। बस मधु खातर और एक ढंग का छोरा देख के इसका धूमधाम तै ब्याह कर द्यां। रिटायरमेंट पर रुपये मिलेंगे तो इसका भी एक प्लाट ले देंगे, इसका काम आवेगा और म्हारा फर्ज उतर जाएगा। अरे कती हीरे बरगा छोरा ढूंढूंगा अपनी बेटी ताईं। तो बाबू, इब के तकाजा मेरे ब्याह का, के बूढ़ी होगी मैं? बेटी, बूढ़ी ना होया करे, माँ बाप नै सोच होया ही करे जब बेटी बाहर बैठी हो। तो इब पढ़ाई तो पूरी होण दो मेरी। ये 2-2.5 महीने में तेरी पढ़ाई पूरी हो जाएगी बेटी। Our new कह्या करे, जवान बेटी माँ बाप के सिर पर बोझ होया करे। अर फेर आज के रिश्ता हो गया, 100 घर देखांगे, जब एक घर पसंद आओगा। इसे तेरे बाबू के नाक तलै भी तो कोनी आओ, कोई ढंग का छोरा ना मिलेगा इतने। ए बेटी, तेरे ताई कोई लायक बालक ढूंढण में मेरी जूती घिस जाएंगी। वा छोरी और ठा दी। जूती तो सब की घिसे है। भाई, ये तो यार सांसारिक काम सैं, सब नै करणे सैं। हाँ, न्यू है, इतने की जिंदगी टप गई, या और टप जा तो न्याल हो जा। सब हो जाएगा। ले, करवा दूं छोरियां की, मैं आज तो घरां सूं। करवा ले। अपने प्लान तै पहला तो वो प्लान तैयार करे बैठे हैं। के मतलब? मतलब के, रिटायरमेंट की बात कर रहे थे कि जो भी रिटायरमेंट का रुपया होगा ना, वो मधु के ऊपर लगाओगे। अरे मधु पे कित लगाओगे इतना पैसा? लगाओगे कित? नू बोले, धूमधाम तै तो मधु का ब्याह करांगे और एक उसनै प्लाट दुआ देंगे। प्लाट दिवाओगे? तुम्हारे तै भी तो दुआया था, बराबर तो करेंगे। अरे प्लाट कित दिवाया था यार अपणा ताईं, थोड़ी बहुत मदद करी थी 3-4 लाख रुपये की, बाकी पैसा तो म्हारा ही लग गया था उसमें। अर आज उसनै दिवाओगे तो तन्नै बेरा है दादरी में 20 लाख तै कम में प्लाट ना मिला 100 गज का। आपां तो नुकसान में हैं फिर। तो इब के करां, वो तो ये बातचीत कर रहे थे और नू भी कह थे, ब्याह धूमधाम तै करांगे। जै यो प्लान बना रहे हैं ये, तो सारा पैसा तो इसमें ही खर्च हो जाएगा, अपना के बंडा होगा? तो फिर इब के करां? सुन, एक प्लान है मेरे धोरै। के? राममेहर आला छोरा नहीं सै, दिमाग तै थोड़ा पागल सा है, उस गैल करवा द्यां मधु का ब्याह। मधु के मान जाएगी? और पागल सै वो। अरे पागल सै, लेकिन हम इननै थोड़े बतावांगे कि वो पागल सै। कह द्यां पैसा आला है, खूब बढ़िया छोरा है, अर पैसा आला सै वे। हाँ, पीसा तो बतेरा उन धोरै। हाँ, तो जब तो कहूँ सूं मैं, अर वे भी तो चाहवैं हैं उस छोरे का ब्याह करणा। कई जगह रिश्ते की बात चला ली, पर किते सोळै ना बैठ रही, दिमाग तो पागल है ना। अर उननै बता देंगे अक इस छोरे का दिमाग का पागलपन के बारे में किसे आगै जिक्रा ना करियो। एक बार फेरे फिर गए, फेर कौन बूझै सै, जिसकै पल्लै लाग गई, उसकै लाग गई। हाँ, या बात तो सही कहो, उन धोरै रुपया बतेरा है, उन माँ के रुपया तै कोई मतलब भी कोनी। हाँ, जब तो मन्नै यो प्लान बणाया सै, बस तू मधु नै भनक ना लागण दे इस बात की। माँ बाबू तो अपने विश्वास पर भी कर देंगे। उस बात तै बेफिक्र हो जाओ कि मधु नै बेरा ही पाटेगा। बस तो तू ध्यान राखे माँ बाबू का, कदे बाबू और किते रिश्ता देख ले इसका। ना ना, आप देर मत ना करो, रिश्ता देखो और बात करो बाबू तै। मैं तो न्यू करूँगा चुटकियां में काम, बेरा भी ना पाटै। ठीक सै। सारी धन दौलत आपणी। न्यू तो पूरा स्मार्ट पड़्या तू। मैं पीछे न रह रही हूँ। देख ले तो, सही दिमाग लगाऊँ हूँ ना। दिमाग दौड़ै है आपका कति घोड़े की ढाळा। जा इब थोड़ी माँ कै आगे पाछै हांड लिया कर। ठीक सै, चाय ले आऊँ? ले आ। ल्यो माँ जी, न्यू समझ ल्यो आपकी नौकरी तो हो ए गई पूरी, घर भी संभाल लिया और नौकरी भी कर ली। हाँ बेटा, ल ल ल करके दिन पूरे कर ए दिए, बस बीसेक दिन और सै, फेर अपणा एक बार तो सारी रिश्तेदारियां में हांड के आऊंगी, दो दो दिन सारा रह के आऊंगी। अच्छा, वो मैं न्यू कहूँ थी, इब थोड़े दिन रह रहे हैं रिटायरमेंट के, मन्नै तो फुर्सत ना लागेगी। और वो आधार कार्ड, पैन कार्ड, वो डोमिसाइल की वे फोटोकॉपी करवा के ल्याणी सै। माँ जी, आप क्यों टेंशन ले हो? मैं रह्या इस काम खातिर, मैं आप करवा दूंगा, सारे कागज पूरे करवा दूंगा। न्यू करिए तो सारयां की 10-10 कॉपी करवा लेंगे। अरे 10-10 कॉपियां का के करोगे भाई? बाबू, ठीक कहवै है माँ, के बेरा कित जरूरत पड़ ज्या, अपणै काढी अर लगाई, बार बार कुण चक्कर काटेगा? माँ भी परेशान होवेगी। के बेरा कड़ै कड़ै लाग गई कॉपी। लो जी। ले आई? माँ के सारे कागज। चल, ठीक सै बेटा, 10-10 करा ल्याइए। ठीक सै बाबू। किमे पीसे लागैं, वो ले जाइए। गुंजन, दे दिए बेटी पीसे। माँ जी, आपनै टेंशन लेण की जरूरत कोन्या। मेरे पैसे आपके पैसे, आपके पैसे म्हारे पैसे, बता किसनै बांटे? अर फेर न्यू बता, ईब के 1500 लागेंगे बेटा, 100-50 रुपये लागणे सैं। ओए ना बाबू, चाहे लाख लागो, हम लगा देंगे। खुले पैसे पावै कोनी। कोई ना, फिर आप दे दो 500 रुपये। कोई जरूरत कोन्या, मेरे धोरै सैं। अच्छा, अच्छा। मैं दे दूंगी पीसे, ना रखूं बटेऊ के। ना, ना, ना। अरे ओ भागवान, इब तो बेटा भी अर बटेऊ भी, यो ए सै म्हारे धोरै तो हाथ में लेण नै। हाँ, सही कहवै है। भगवान इसकी जिंदगी लाओ, किमे काम कह दूं, अपणा काम छोड़ के अर मेरा करके ल्यावैगा। देख ले बेटा, यो फर्क हो सै औरत में अर मर्द में। मर्द जीवै है समाज में, औरत जीवै है अपणे आप में। अरे एक बात बता, इसका काम अर म्हारा काम के अलग अलग सै, हैं? हाँ माँ, बाबू सही कह रहे हैं। अर आगे चाल के इन्नै तो संभालना सब कुछ। मेरा मतलब, मधु के ब्याह की बागडोर अर हर एक देख ये तो करेंगे, और कौन करेगा माँ? ए, थारे अलावा म्हारा सै भी कौन? तम ए सो म्हारे आगले पां, तम ए संभालोगे और कौन संभालेगा, हैं? तो वो ही तो कहूँ बाबू, सब कुछ हम संभालेंगे। ठीक सै बाबूजी, मैं यो काम करवा ल्याऊँ हूँ। हाँ बेटा। ध्यान तै करा के ल्याइए सब कुछ। अरे ध्यान तै करवा के ल्याऊंगा, इस काम में मैं लापरवाही थोड़े करूंगा। आए, इसमें के ना मंत्र पढ़ने सैं, वे जाके दे देगा, वो मशीन काढ गई तो दे देगी बस। फिर भी बाबू, कॉपी कराते हैं ना, कागज आगे पीछे हो जाया करैं, और दूसरे के मिल जा ना, तो फिर कागज ढूंढने मुश्किल हो जा हैं। चाय बना ल्याऊँ मैं? हाँ, बना ले बेटी चाय। ठीक सै बाबू। देख ले, कितने समझदार सैं दोनों। एक बार कहण में सारे काम न्यू हो जाए चपाचप। बताऊं भागवान, म्हारे तै छोरा याद भी ना आण देता बटेऊ। ये छोरे सैं, अर ये जमाई। बाबू बढ़िया बाळक सै, क्यां चीज का बैल कोन्या। म्हारे तो गाम का सै, अच्छी ढाळ जाणां हम। म्हारे तै छान्नी थोड़े है कोई बात। अर फेर मधु का रिश्ता हम बढ़िया ही जगह करांगे, हम घटिया क्यों करांगे? सही कह बाबू, अर मैं तो सारा घर देख के भी आ रही हूँ, मिल के भी आ रही हूँ, परिवार बहुत बढ़िया है। मैं न्यू कहूँ हूँ, मधु राज करेगी उड़ै। इतने रुपये हैं, गाम में किसे धोरै कोनी इतने रुपये तो। दाऊ जमीन रही खूब। अच्छा। और? भागवान, जिस हिसाब तै कृष्ण बतावै सै अर गुंजन मिल कै आ री, हैं? उस हिसाब तै तो ठीक लागै सै घर बार। ले, यो तो बढ़िया ही काम हो गया। तन्नै तेरी जुत्ती टूटण का भय था, वह बच गई अर सुथरा रिश्ता मिल गया। ठीक कह सै, जब कृष्ण नै देख्या, हमनै देख्या, एक बात सै। अर सोच देखो बाबू कितनी बढ़िया है। आगल्यां नै पहले ए कह दी, न्यू बोले, "हम तो 1 रुपये का ब्याह करांगे।" फिर स्याणा, उन्नै के रुपयां की जरूरत सै? भगवान की दया तै मौज सै उनकै, बेशुमार दौलत सै। बस बाबू, उनकी तो एक डिमांड सै, बाळक सुथरा हो अर पढ़्या लिख्या हो। तो बेटा, एक बात बता, मधु पढ़ी लिखी भी पूरी अर सुथरी, अर सुथरी तो मेरी दोनों ए बेटी सैं, एक तै 21 एक सै। पर बाबू नै एक बात पहले बता दी है, अक ब्याह में बिल्कुल खर्चा ना लगाणा। मन्नै तो कही भी थी, मखा उन धोरै पैसे की कमी कोन्या, अर म्हारा ब्याह भी धूमधाम तै करया था दाऊ, रंग चाव तै, मधु का भी रंग चाव तै दाऊ, खूब पैसा लगावांगे। न्यू बोले, "ना, पैसा तो लगाणा ए कोन्या।" हाँ बेटा, ये तो सोना पे सुहागा है। और या तो और भी अच्छी बात सै। अरे दुनिया नै खवाओगे, पड़कै खा जाएंगे अर फिर न्यू कहेंगे, "इमें नमक कम था, इमें मिर्च फालतू थी, हलवाई बढ़िया ना था।" सौ कमी काढेंगे खाणे में। आपणे किसी का उलाहना तो सै कोनी। क्यों, गुंजन के ब्याह में पूरे गाम की चूल्हा न्योंद थी। हाँ तो फिर बाबू बताओ, आखिरी फैसला तो आपनै लेणा है। अरे बेटा, फैसला के लेणा है? तन्नै देख लिया, तेरी तसल्ली सै, बस तेरी तसल्ली म्हारी तसल्ली है। एक काम कर, इब तो आगल्यां की तसल्ली होणी चाहिए। वे उननै कह दे अक देखण कद आओगे छोरी नै। तो ठीक सै बाबू, फिर मैं जाके अर बात आगे बढ़ाऊं, वे जब कहेंगे देख जाएंगे। हाँ, और के? और के बेटा, इब तो यो मेरी रिटायरमेंट ही पाछै, अर के गैल की गैल यो और फर्ज सा तार जाएंगे। ये ले, गंगा नहाए हो जावांगे। सही कहा, टाइम सिर छोरी का ब्याह हो जाए, वो ही बहुत सै। और के? तो ठीक सै बाबू, मैं फिर उननै फाइनल कह दूँ हूँ, वे जब भी कहेंगे देख जाएंगे मधु नै, हैं? हाँ बेटा, हाँ, कह दे उननै। चल, ठीक है बाबू। हाँ। बेटी मधु, बेटी, तू तो राजी सै ना? शर्मा गई छोरी। छोरी न्यू सोचै के जवाब दूं बाबू नै, नाटूं कहाँ भरूं। बेटी बूढ़ी हो जाओ सै, सीधी होगी, न्यू थोड़ी कहा करै अक मेरा ब्याह कर दो। थम भी बावली बात करण लाग जाओ कई बार। देख्या, कही थी ना मन्नै, माँ बाबू अपने ऊपर पूरा भरोसा करें। आंख बंद करके भरोसा करें, लेकिन एक बात तो है। के? दिल कसूता जीत रख्या तन्नै माँ बापू का। तो? चाह के भी शक नहीं कर सकता। बस इब तो एक बात सै, मधु का उस पागल गेल्या ब्याह हो जा, माँ के रिटायरमेंट का सारा पैसा अपना, सारी प्रॉपर्टी अपनी। एक बात तो है जी, आपका बनाया हुआ प्लान कदे फेल नहीं हो सकता, वो हमेशा सक्सेस होगा। इब तो बस तू ब्याह की तैयारी कर। पर मन्नै एक बात बता तू। के? माँ के रिटायरमेंट आए पाछे उस रुपये में तो माँ मधु नै तो देण की सोचेगी। अरे तू उसकी टेंशन छोड़ दे, जिस तरह यो प्लान बनाया है, पैसा वाला भी कोई प्लान बना लेंगे। वो क्यूकर? विश्वास रख तू मेरे पे, सारे काम धीरे धीरे पूरे कर दूंगा। विश्वास तो मन्नै पूरा है। डाकी छोड़ै कोनी क्या ही नहीं। इब तो फटाफट यो ब्याह करवा दें, इसमें लेट ना करां। हाँ ठीक सै, तो फिर मैं न्यू करूँ हूँ, मधु नै ले जाऊँ बाजार में, शॉपिंग शॉपिंग करा ल्याऊँ। करा ल्या, फिर एक दिन आपां चालांगे, हैं? हाँ। जनक, मेरे तो विश्वास ही ना हो रहा, मेरी खुद की सगी बाहण अर मेरा जीजा मेरे गैल इसा कर सके हैं। मैं तो तेरे ते पहले कही थी, थारे घर ने बात कर ले अपने बारे में, पर तू के माने है? इब सही टेम ना आया है, सही टेम ना आया है। तो फिर इब के करूँ मैं, नू बता नै। तू बावला हो रहा के? घर आले इतनी आसानी तै कोनी माने, वे 100 सवाल उठावेंगे। तो ठीक सै, कर ले उस पागल गैल ब्याह। किसी बात करे है जनक, मैं तन्ने छोड़ के उस गैल किस तरह ब्याह कर लूंगी? तो तू बता के करना है, तू कहेगी मैं तो वो ही कर लूंगा। मैं तो नू सोचूं हूँ, आपां सीधे ब्याह करके घरां चले जावां, फिर घर के भी कुछ ना कर सकेंगे, घणा तो घणा एक बार नाराज हो लेंगे। देख, मेरा तो कोई सै कोन्या तेरे सिवाय इस दुनिया में, तू जो कहेगी वो कर लेंगे। देख जनक, आज तो तन्ने या बात कह दी है कि इस दुनिया में तेरा कोई कोनी, मैं हूँ तेरे साथ हमेशा। यो ही काम कर लेवां आपां, यो ही ठीक रहेगा तेरे खातर भी और मेरे खातर भी। ठीक सै तो फिर। ठीक है, तो कल मिलांगे आपां। ठीक है। चालूँ मैं। चल, छोड़ दूंगा। ना, चली जाऊंगी। ठीक है। ठीक सै बाबू, मैं कर आया हूँ सारी बात। 2 दिन पाछा आने की कही है उनने। ठीक सै बेटा, यो भी बढ़िया हो गया। एक काम करिए, वो छोरी ने कह दिए मधु ने, छुट्टी कर लेगी, और तू भी छुट्टी कर लिए उस दिन, हैं? कर लेंगे, छुट्टी कर लेंगे, उसने कह दूंगी, 2 दिन की छुट्टी ले लेगी। अरे यो भी, मैं तो न्यू सोचूं हूँ, एक बाणा में ये दूसरा बाणा और लिकड़ जा, तो न्याल हो जावां। हूँ, बटेऊ भी बतेरी भाग दौड़ करे सै। सही कह माँ, थारे बटेऊ ने बहुत भाग दौड़ करके मनाए वो, बहुत पीसे आले आदमी है, छोटे मोटे आदमी तो मुंह भी ना लागते। यो तो मेरा फर्ज बना है माँ बाबू, हम भी न्यू चाहवां हां, मधु का रिश्ता किसे ढंग के घर में हो, वा सुखी पावे, म्हारे पे बुराई ना बंधे। हाँ बेटा, इब तो थम हो संभालण आले, हम तो बूढ़े हो गए, इब यो घर बार सारा थमने ही संभालना पड़ेगा। और के, घर ने तो बड्डा ही बेटा संभाला करे, यो ही संभालेगा। इसकी मदद करण ने छोटा और आ जाएगा, अपना दोनों रल मिल के कर लेंगे गुजारा अच्छी ढाल। अरे बूढ़े, छोटे ने तो मैं धोरे भी ना लागण दूं, मैं एकला ही बतेरा हूँ लूटण में। एक बार तो मधु के फेरे तो फेरो, फिर तो सब कुछ हम अपने आप संभाल लेंगे, तुमने तकलीफ नहीं होने दें। ठीक है बेटा, फिर अपना परसों की तैयारी करो, जो सामान वामान लेके आना हो बाहर भीतर का, वो करो, हैं? ठीक सै बाबू, मैं सारी तैयारी कर लूँगा, हैं? हाँ, और के। ए मधु। हाँ बाबू। बेटी, एक काम करिए, इब परसों तू 2 दिन की छुट्टी ले लिए, परसों की अर परले दिन की। सही कहा तेरा बाबू। तन्ने देखणिये आवैंगे, हैं? ठीक है बाबू, ले लूँगी। हाँ। ये ले, यो काम भी हो गया। मैं भी ले लूँगी 2 दिन की छुट्टी, मैं भी कर दूँगी फोन फान। और तेरे बिना के होगा? वे बूझेंगे माँ कित सै, तो किने दिखाऊंगा? उरे ही सूं मैं, ना कालजा जगह छोड़े। ए मधु, बाबू। ए बेटी, यो के हुलिया बना रही सै? कोई कॉलेज में फंक्शन था? अरे यो भाई कौन सै? बाबू, मन्ने शादी कर ली इसकी गेल। शादी कर ली? आए, हम पागल सां, तेरे ताई रिश्ता ढूंढते हांडां। आए, तन्ने न्यू भी ना सोची मेरे बाप की क्या इज्जत होगी? हैं? न्यू भेज्या करते तन्ने कॉलेज में हम? हाँ बाबू, इसने किस्से की इज्जत तै कोई फर्क ना पड़ता। इसने बेरा था अक हम इस खातर रिश्ता ढूंढण लाग रहे हैं, फिर भी इसने वो कदम ठाया। आए, एक के कमी रह गई थी तेरे लाड प्यार में, तेरे पालन पोषण में? बाबू की इतनी इज्जत सै, बैठ के पंचायत में फैसले करया करता। अरे इब के मुंह दिखावैगा बाबू पंचायत में? कोई पां भी ना धरण दे। तन्ने तो इस पगड़ी की इज्जत माटी में मिला दी। सही कहो जी, अगर माँ बाबू की इज्जत तै इसने प्यार होता, तो फिर छोरे का थोड़ी ना हाथ थामे या। अर इतनी बेशरम की इसने घर ने लेकर आ गई। कम तै कम ना जाके कितै मर जाए कुएं जोहड़ में। और तो और, कम तै कम अपनी माँ की इज्जत का तो ख्याल करती। 20 साल हो गए इसने उड़ै नौकरी करते करते। क्यूकर जाके अपनी शक्ल दिखाओगी उड़ै या? के इज्जत राखी तन्ने इनकी? माँ। बेटी, जब तन्ने ब्याह ही करना था, तो एक बार बता तो देंदी अक मैं ब्याह करूँ हूँ, मेरी पसंद और कोई है। अगले नै हम क्यां टेम देवां अक म्हारै छोरी देखण आ जाइयो। इब न्यू बता, के इज्जत रहेगी म्हारी? के जवाब देवांगे अगले नै? हम के तन्ने नाटां थे तेरी पसंद तै ब्याह करण नै? किसी बात करण लाग रही है माँ तू? इसने तो थारी नाक काट दी, किते गाम समाज में मुंह दिखाण लायक ना रहे। और रही बात उनकी, उननै तो तेरा बटेऊ अपने आप संभाल लेगा। पर न्यू सोचो ना तम, इब गाम समाज में के मुंह ठा के लिकड़ोगे? कित इज्जत बचाओगे तम अपनी? अरे एक थारे बटेऊ की देख, सारे गाम में वाह वाह हो रही है कि दोनों घरां नै संभाल रहा है। अर एक इसने देख निरभाग नै। बाबू, इब मेरा तो सिर शर्म तै नीचा हो गया, मेरे तै इब और बेइज्जती सहन ना होवे। मैं इब इस घर में ना रह सकता। इब के तो इन्हां राख ल्यो, के हम रह ल्यांगे। सही कह बाबू, मैं भी इन्हीं की गैल आई हूँ, मैं क्यों रहूंगी? अर गाल में चालते आड़ै म्हारी कितनी बेइज्जती होगी कि देख, इसकी बाहण ने भाज के ब्याह करा लिया। स्याणी, ठीक कह रहा सै बटेऊ, जै यही घर में रहेंगे तो हम गाल में लिकड़न जोगे ना रहां। तू न्यू कर, लिकड़ आड़े तै, चल। बाबू, एक बार मेरी बात सुन ले, मैं थारे तै कुछ बताना चाहूँ हूँ। के बतावेगी तू, के बतावेगी? या मेरी बेबे अर मेरा जीजा, इनकी सच्चाई का तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है। मन्ने अपने कानां तै सुनी बाबू। देख, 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 इब नई कहानी घड़ेगी। के सुन ली तन्ने? बाबू, कोई कहानी ना घड़ती, तू बात तो सुन मेरी एक बार। ए, सुन राखी बेटी, मैं तो तन्ने बहुत समझदार समझूं थी, पर मन्ने न्यू ना बेरा था अक या तेरी समझदारी सै। तू बस ठीक सै, जा। माँ, एक बार बात सुन ले मेरी। सुन ली बस, मन्ने तेरी तन्ने कोनी बेरा मेरा जीजा अर मेरी बेबे कितने लालची हैं। मन्ने बेरा, ना पाड़ना। ए, जब माँ बाबू कहण लाग रहे, तू जा, क्यों दिमाग खराब करे है? एक काम कर मधु, तन्ने बहुत आच्छी टेक राखी म्हारी गाम में, तन्ने किते सिर ठाण जोगे नहीं छोड़े। बाबू, एक काम कर बेटा, काढ़ इन्हां आड़े तै। लिकड़। बाबू, बात तो सुन। काढ़, काढ़। बाबू। कोई बात ना सुननी थारी, जाओ। बाबू। पहले तो सोची तन्ने। कभी कमाओ खाओ मांगने। जाओ, जाओ, लिकड़ो आड़े तै। चल लिकड़। सती सावित्री। अर दोबारा मुड़ के देख ना जाइयो आड़े का। देख्या स्याणा? सारे काम सही हो गए। आपां नै तो किमे प्लान करने की जरूरत ना पड़ी। यो भगवान भी न्यू चाहवै था, अक सब किमे अपणा ए हो जाए। क्यों? आपने तो मेरे मुंह की बात छीन ली। देख्या? चल, मुंह लटका ले रे बाबू, तो चल। हाँ, हाँ। जनक, के होगा इब? या मेरी बेबे अर यो मेरा जीजा मेरे माँ बाबू नै लूट लूट के खा जाएंगे। अर देख, मैं कुछ भी ना कर सकती। आपां तो माँ बाबू धोरै आशीर्वाद लेने खातर आए थे, आपां नै वो ही ना मिल्या। अर तू प्रॉपर्टी की सोचै है, क्यों बावली हो रही है? ये तेरे माँ बाबू पूरे भर राखे हैं ना। चल। ले आई माँ जी। हाँ बेटा कृष्ण, ये रिटायरमेंट के पीसे सारे बैंक में सैं, या चेकबुक सै, ये कढ़वा के ना अर कोई प्लाट प्लूट ले ले, बैंक में पड़े के काम आवैंगे। हाँ, सही बात सै माँ जी, चाय ले ल्यो। थम ले। कटोरी में पी लियो, सीळी कटोरी में। साइन कर दिया ना माँ जी चेक बुक पर? हाँ, साइन कर दिए बेटा। सही है। एक एक पैसा जोड़ के मधु के ब्याह खातर कर राखे थे इकट्ठे। कोई ना माँ जी, न्यू सै अक बैंक में पड़े पड़े के बढ़ेंगे और प्लाट ले लेंगे तो उसमें ज्यादा फायदा है अपना, है ना? वाए तो बात कहूँ सूं। बेटा, उसने तो सारी खुशियां पे पानी फेर दिया। फायदा और नुकसान तो इज्जत गैल होया करे। तूने इज्जत ना छोड़ी तो फायदे का और नुकसान का के देखना? बाबू, मेरे तो एक बात समझ ना आती। हाँ बेटी। क्यों उसने याद कर कर रोण लाग रहे हो? जिसने आपे की नहीं सोची, रोवै तो वा गी इब, आप नहीं। बेटी, इब तो थम ए सो। उसने याद करके ना रोमते, अपनी सामाजिक मान मर्यादा नै याद करके रोवां हां। इब कोई ना बाबू, क्यों पाछली बातां नै याद करके और दुखी हो? अपणा आगे की सोचांगे, बढ़िया बढ़िया बात सोचांगे। ठीक है बेटा। हाँ। पी के चा, अरे ना, कराया के मैं। पहले यो एक काम कर आऊँ हूँ बाबू, क्यों देर करी? और बेटा, प्लॉट का के, जै कोई कीलड़ी दिखे तो एक किल्ला ले लिए। वो इनकी मर्जी सै, के करेंगे? कोई ना बाबू, थम टेंशन ना ल्यो, खाओ पियो और आराम करो। जाऊँ मैं। किसे नहीं छोड़ी छोरी नै। बस। लिकड़न के नहीं रहे, चोर हो गए घर तै बाहर झांकण के भी। गई बात्यां का के धन सै, क्यों बिना काम अपणा भी लहू जलावे, अर क्यों और किसी नै भी टेंशन दे। ठीक सै, तो बटे हुए छोरी सै, ये सै। हमने सोचा कि म्हारै एक ए छोरी थी, अर बेटा बरगा जमाई रहा। कित जावांगे? म्हारा तो कोई ठिकाणा कोनी। देखो सबका वो राम से कित लेके जागा। देख कौन बणी, इतने दिन श्याम तै नौकरी करी, कोई बराबर के टप्या, राम रमी करे बिना ना टप्या। अर इब आज म्हारी कोई जात पूछणिया भी कोनी। हे राम। मधु, ये तो माँ बापू दिखे हैं। हाँ, रोक, गाड़ी रोक। माँ, बाबू, थम आड़े के करो हो? इब के पूछे बेटी हमने, हमारी तो दोनों बेटी एक सी लिकड़ी। एक नै तो सामाजिक इज्जत छीन ली, अर एक नै म्हारा घर बार पैसा सब किमे छीन लिया। लिकड़ो थम भी आड़े तै। थारे खातर आड़े कोई जगह कोनी। जो हमने चाहिए था वो मिल गया, इब थारी कोई जरूरत कोनी हमने। कर के रहे हो बेटा? म्हारी समझ में ना आ रही बेटी, के कर रही है यो? बेटी, हमने तो जो लुग्गा तुग्गा था, पीसा धेली, सारा सब किमे थारे ती दे दिया, इब म्हारे तो के रह गया? हमने तो रोटी चाहिए, हम कित खावांगे? हमने ना बेरा तम रोटी कित खाओगे, हमने तो जो थारे तै लेणा था वो ले लिया। अर रही बात प्लाट की अर घर, यो हमने अपणे नाम करा लिया। इब तम चाहे कित जाओ, म्हारी बला तै, पर आड़ै आण की जरूरत नहीं है। कदे न्यू सोच रहे हो कि हम तमने घर नै बाड़ांगे और रोटी द्यांगे, सपने में भी ना सोचिए या बात। बेटी, यो के करया थमने म्हारे गेल? तम तो दोनों एक सी लिकड़ आई। उसने इसा धब्बा ला दिया, अक सारी जिंदगी ना धुपे। अर तमने म्हारी अठन्नी चवन्नी जो थी धोरै पूंजी, वा ले गए। अर आड़ै गाल में खड़े कर दिए। बेटी, हम कित जावांगे? ए बेटी, देख, कोई लिकड़ता बड़ता देखेगा तो के कहेगा? ए, मैं तो वो बाहर लिकड़न का ना छोड़्या उन्हें। ए बेटी, चलो भीतर, चलो भीतर। बाबू, बस, हो री थारी बकवास। भीतर तो देहळ के अंदर पैर ना धर दियो। बेटी। जाओ ये। लिकड़ो। बाबू। परमात्मा इसी औलाद मत दिए किसे नै भी। बाबू, मैं उस दिन थारे तै या तो बात बताणा चाहूँ थी। बेबे अर जीजा की सच्चाई मन्नै बेरा पाट ली थी। वे तो एक पागल के गेल मेरा ब्याह करवाणा चाहवैं थे। इब थम ए बताओ, मैं एक पागल के साथ अपणी पूरी जिंदगी किस तरह काट लेंदी? आए बेटी, ये जब या बात थी, तो तन्नै ब्याह करण तै पहले म्हारे तै बतावै, हम तेरा ब्याह इसै गेल करते। हाँ बाबू, मन्नै मधु तै कही थी, ब्याह करण तै पहले माँ बाबू नै सारी बात बता दे। वे सोच समझ लेंगे, पर थामने इसकी माननी ही कोन्या। या डर गई माँ बाबू, या न्यू सोची कदे थम ब्याह खातर मना ना कर दो। अर माँ बाबू, मधु गुंजन के ढाळ कोन्या, या तो सारी हाण पूछ्या करती माँ बाबू का के हाल चाल है, सोच्या करती थारे बारे में घुट घुट के, अकेली रोया करती थारे बारे में सोच सोच के। अर आज न माँ बाबू थारे ते मिलण आवैं थे हमें। हाँ माँ, माफ कर दो अपनी बेटी ने। ए बेटी, माफ तो तू हमने कर दे लाडो। ना बाबू। ए, हमने बिना सच्चाई जाणे तू घर ते काढ दी। शायद परमात्मा ने इस पाप की सजा दी है म्हारे ते। ना बाबू, नू ना कहवे। और तुम चिंता ना करो, उनके ऊपर तो 420 का केस लगवावांगे, और जो थारा हक है वो भी थमने उल्टा मिलेगा। हाँ बाबू, थम इब्बे चालो मेरे साथ। हाँ। थाने में, और उन पे पुलिस केस करवा दूंगा। हाँ बेटा। चलो। तो ये माफ कर दिए ना, तो आगे फिर और बेटी अपने माँ बाप के लिए इसा ए करेगी। चलो। चल, आजा माँ, आजा माँ। जिंदगी पेड़ की तरह उगती है, माँ बाप किसी सीढ़ी के पहले पायदान नहीं होते। माँ बाप जिंदगी के पेड़ की जड़ हैं। पेड़ कितना ही बड़ा क्यों ना हो जाए, कितना ही हरा भरा क्यों ना हो जाए, जड़ काटने से वो हरा भरा नहीं रह सकता।